राम राम जी सारा नै, उम्मीद है सारे ठीक होगे। आज करांगे आपां पैंट की कटिंग। देखो, ये सब तै पहला मैंने ले लिया है, नीचे की साइड तै दिखाऊंगी। 3 इंच ले लिया एक्स्ट्रा फोल्ड करने का, और फिर ले लिया जितनी अपनी पैंट की लंबाई है। देखो, 37 इंच आपां नै पैंट की लंबाई तैयार करनी है, तो 3 इंच छोड़ के और 3 इंच तै ऊपर लेके फिर 37 इंच पे निशान लगा लिया था, जितना अपना ये बने है पूरा। और फिर जितना हीप का निशान है, आपां नै जितनी ऊपर तै पैंट की हीप करनी है, उसके हिसाब तै आपां नै ये निशान लगा लिया है हीप का। और उसके बाद लगावांगे आपां आसन का निशान। ये देखो, मैंने आसन का निशान लगा लिया है 11 इंच पे, और फिर ये निशान लगा दिया है 2.5 इंच का, और इसकी हल्की हल्की गोलाई कर दी है। और उसके बाद देखो, इस साइड में यहाँ तै लेकर यहाँ तक 11 इंच का निशान लगा लेवांगे आपां। और जितनी भी उरै तै और इस निशान तक अपनी चौड़ाई होवेगी, उसका आपां आधा कर लेवांगे। इसकी चौड़ाई है 14 इंच, तो आधा हो गया 7 इंच, तो नीचे लगा लिया था। देखो, कुछ उरै तै देखो, इतना लगा लिया आपां नै 7 इंच पे निशान। और जितनी आपां नै मोरी करनी है पैंट की, मान लो आपां नै 8 इंच की मोरी करनी है, तो 4 इंच इस साइड में ले लिया है और 4 इंच ले लिया इस साइड में। और यहाँ दो निशान लगा लिया आपां नै, एक इस साइड में लगा लिया निशान और एक दूसरा इस साइड में लगा लिया है। और इब इन निशानां नै, जो आपां नै ये आसन का निशान लगाया था, उस निशान नै फट्टी की हेल्प तै मिला देवांगे कुछ इस तरह। और जो आपां नै ये निशान लगाया था, इसनै भी फट्टी की हेल्प तै मिला देवांगे, जो आपां नै उस साइड में निशान लगाया था उस तरह मिला के। और फिर आपां देखो, ये वाला है जो अपना निशान, ये लगावांगे कुछ फट्टी के गैल्ले लगावांगे, हल्का सा लगावांगे इस निशान नै गोलाई में, क्योंकि जो अपनी थाइज की साइड में चोंच सी लिकड़ जावै, वो नहीं लिकड़ेगी इसतै। और देखो, ये हो गया अपना आगे का पार्ट। और इब करांगे आपां इसकी कटिंग। तो जी, ये देखो, मैंने कर दिया पैंट की आगे के पार्ट की कटिंग। जो ये वाली कटिंग है, ये वाली आपां करांगे, जो आपां पीछे का पार्ट कटिंग करांगे, उसके साथ में दोनों की एक सार कटिंग हो जावेगी। और देखो, ये है अपनी पैंट की आगे के पार्ट की कटिंग। तो इब करांगे आपां पीछे के पार्ट की कटिंग। तो चलो करते हैं। तो जी, पीछे के पार्ट खातर आपां कुछ इस तरह कपड़ा बिछा लेवांगे, टू फोल्ड में बिछावांगे कपड़े नै। जो कन्नी की साइड है, वो हो जाएगी अपनी साइड, देखो कुछ इस तरह। और जो बंद साइड है, दूसरी साइड में करांगे। और देखो, इस तरह इन्हें टू फोल्ड करके आपां सीधा, बिल्कुल सीधा बिछा लेवांगे। कोई भी गुलझट वगैरह नहीं होनी चाहिए। जो अपना पीछे का पार्ट है, वो बिल्कुल अच्छा नहीं बनेगा फिर। और जो आपां नै आगे का पार्ट की कटिंग करी थी, उसनै देखो इसके ऊपर बिछा लेवांगे बिल्कुल सीधा। तो देखो जी, ये अपना आगे का पार्ट है, जो आपां पीछे के पार्ट की कटिंग करांगे, उसके ऊपर कुछ इस तरह बिछा लिया बिल्कुल अच्छी तरियां। और ये बिल्कुल एक सरा होना चाहिए, क्योंकि अगर थोड़ा भी ऊंचा नीचा होगा तो अपनी पैंट है जो बिल्कुल अच्छी नहीं बनेगी, फिनिशिंग बहुत अच्छी नहीं आवेगी। और देखो, मैंने ये बिछा लिया कुछ इस तरह। इब लगावांगे आपां इसके निशान। तो देखो जी, ये मैंने लगा लिया 2.5 इंच एक्स्ट्रा पीछे के आसन का। देखो, 2.5 इंच लेवांगे एक्स्ट्रा। देखो जी, आपां ले लेवांगे जो अपना पीछे का पार्ट का आसन है, उसनै ले लेवांगे 2.5 इंच एक्स्ट्रा। तो ये मैंने लगा लिया 2.5 इंच एक्स्ट्रा निशान। और जो अपना ये वाला निशान है, इसनै यहाँ तक बिल्कुल तिरछा मिला देवांगे। और इस तै के होवै, अपना जो अपनी पैंट है नीचे गट्यां पर तै वहाँ तक खींचण लाग जा करै, तो इसके आसन की बढ़ाण तै अपनी या पैंट है जो वो बिल्कुल भी खिंचेगी नहीं, बिल्कुल सही आवेगी। और ये देखो, साइड में तै आपां ले लेवांगे 2 इंच एक्स्ट्रा, 2-2 इंच एक्स्ट्रा लेवांगे। और पूरा में आपां लेवांगे 2-2 इंच एक्स्ट्रा। आसन की जो अपना ये आसन है, यहाँ तै भी आपां 2 इंच एक्स्ट्रा ही लेवांगे। देखो, पूरा 2 इंच। और इसनै पूरा नीचे तक, यहाँ तक आपां ले लेवांगे 2 इंच एक्स्ट्रा। या हो जाएगी अपनी पीछे के पार्ट की कटिंग। तो देखो जी, ये ऊपर है जो ये वाली अपनी आगे के पार्ट की, और ये है पीछे के पार्ट की कटिंग। और इब आपां करांगे इसकी कटिंग। जिस भी बेबे नै कुछ भी पूछणा हो, अपणा नंबर दे राख्या है भाई, व्हाट्सएप नंबर है, डीएम कर लियो। और इब दिखावांगे आपने या कटिंग करके भी आप। तो देखो जी, या होगी अपणी पीछे के पार्ट की कटिंग। इब करांगे आपां, जो आपां ने ये वाली कटिंग नहीं करी थी, तो इब करांगे आपां साथ में ही इसकी दोनों की, जो अपणी आगे की और पीछे की दोनों की कटिंग हो जावेगी। तो देखो, इसने करांगे आपां कुछ इस तरह कट। जो आपां ने निशान लगा राख्या है, उस निशान के ऊपर तै ही आपां बिल्कुल कटिंग करदे जावांगे। जो कई बेब्यां ने पता ना होंदा तो ये चीज़ पूछ लेवें भाई, इस तै के मतलब के फर्क पड़े पैंट में। तो या कटिंग करण तै अपणी पैंट की है जो स्ट्रेट पैंट बण जावेगी। और अगर या इसकी कटिंग नहीं करांगे आपां तो या बिल्कुल पजामा से टाइप में बनेगी, न्यू मान लो पजामा बन जावेगा। और देखो, ये होगी अपणी आगे की और पीछे के पार्ट दोनों की कटिंग। देखो, ये आगे का पार्ट है। और ये है अपणा पीछे का पार्ट। इब करांगे आपां जेब की कटिंग। इसमें दो पॉकेट लगाणी है आपां ने। जो देखो साइड में तो कपड़ा बचा था, आपां उसकी बनावांगे पॉकेट और ऊपर की बेल्ट की करांगे कटिंग। तो देखो जी, ये आपां ने ले लिया जेब का कपड़ा और इसने टू फोल्ड में कर लेवांगे। देखो, फोर फोल्ड हो जावेगा। और इसकी लंबाई आपां 13 इंच करांगे। देखो, तो या मन्ने ले लिया है, पैंट की लंबाई है जो 13 इंच, और चौड़ाई लेवांगे आपां ऊपर की साइड ते लेवांगे 6 इंच। और नीचे की साइड ते लेवांगे 7 इंच। फिर इसने तिरछा मिला देवांगे। और जो अपणा नीचे की साइड है, नीचे तै आपां कर देवांगे हल्की सी गोलाई, कुछ इस तरह। और इसकी करांगे कटिंग। या अपणी दोनों पॉकेट एक साथ कट के हो जावेंगी तैयार। तो देखो जी, या होगी अपणी दो पॉकेट कट के तैयार। और इसने जो है बीच में तै है, इसने भी कट कर लेवांगे, क्योंकि या फिर अलग अलग हो जावेंगी। या आ जावेगी अपणी ऊपर की साइड और ये वाली आ जावेगी नीचे की साइड, जिस तै कि अपणी पॉकेट बन के हो जावेगी तैयार। और इब इसमें तै आपां करांगे बेल्ट की कटिंग। या बेल्ट लेवांगे आपां 4.5 इंच की और फोल्ड करके रह जावेगी अपणी 2 इंच की, सिलाई वगैरह लगा के 2 या 1.5, 1.75 इंच की रह जावेगी। तो इब करके दिखाऊंगी बेल्ट की कटिंग। तो जी, या होगी अपणी बेल्ट की कटिंग और ये होगी पॉकेट और ये होगी पैंट की कटिंग। वीडियो पसंद आई हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर कर दियो। और नए नए कुछ इसे तरह के डिज़ाइन या सिलाई ते रिलेटेड कुछ भी सीखण खातर अपणे चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो। राम राम जी सारयां ने। Thank you.